साथ न्यूज़ 24 छत्तीसगढ़ ले मैं नरेंद्र लास्कर आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हौं। जय जोहार। बिलासपुर म कल गुरुवार 9 जुलाई के शाम 7 बजे सिरगिट्टी बन्नाक चौक अउ यदुनंदन नगर चौक तिफरा म जस्टिस फॉर निशा सिंह के तहत मृतका अउ उनकर परिवार ला न्याय दिलाए बर आम नागरिक अउ सामाजिक संस्था के द्वारा कैंडल जला के निशा सिंह ला श्रद्धांजलि दिहिन हे। अउ अपोलो हॉस्पिटल के लापरवाही अउ जिम्मेदार डॉक्टर गौरी शंकर असाटी, जेखर निर्देश म इलाज चलत रहिस, ओखर ऊपर कार्रवाई के मांग करिन हे, ताकि पीड़ित परिवार ला न्याय मिल सके अउ भविष्य म कोनो भी परिवार के साथ डॉक्टर के लापरवाही के कारण अइसन घटना घटित ना होय। अंबिकापुर के महिला थाना म एक 20 वर्ष के युवती ह एक युवक के ऊपर दैहिक शोषण करे के आरोप लगा के एफआईआर दर्ज कराइस हे। पुलिस के मुताबिक दुनों झन ह फेसबुक फ्रेंड रहिस हे अउ एक दूसर से चैटिंग म बातचीत करत रहिस अउ फेसबुक चैटिंग के साथ-साथ दुनों झन फोन म भी बात करत रहिन। दोस्ती के ये रिश्ता ह बढ़त-बढ़त प्यार म बदल गइस हे अउ शादी के प्रलोभन दे के आरोपी प्रेमी बीरेंद्र ह ओखर दैहिक शोषण करत रहिस अउ जब युवती ह शादी करे के बात कहिस, तब प्रेमी ह ओकर बात ला टाल देत रहिस। तब युवती के शिकायत म पुलिस ह आरोपी युवक ला गिरफ्तार करके ओला जेल भेज दिए हे। कवर्धा जिला के कुंडा म होए 71 लाख रुपया के डकैती के मामला म पुलिस के त्वरित कार्रवाई होइस हे। नाकाबंदी के दौरान 24 घंटा के भीतर तीन आरोपी ला गिरफ्तार कर लिए गए हे अउ अभी दू आरोपी फरार हे। पुलिस के पूछताछ जारी हे। नगद रकम बरामद कर लिए गए हे अउ डकैती म लूटे गए रकम 71 लाख म से 51 लाख रुपए ला बरामद करे गए हे अउ शेष रकम के साथ फरार दू जने आरोपी मन ला गिरफ्तार करे बर पुलिस ह जोर शोर से लगे हुए। घर म रहव, सुरक्षित रहव अउ जब तक बहुत आवश्यक काम ना हो, तब तक घर से बाहिर मत निकलव। धन्यवाद। Wear your mask, keep washing your hands, keep sanitizing your hands. Don't go outside alone, else corona virus will spread and make you fall sick. So stay home, stay safe.